औरंगजेब एक बार एक गलती कर चुके हे। इतिहास के पन्ना पलट के देख लव, सतनामी का होथे, पता चल जाही। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो में बात करबो एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म के 11 दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे में। जी हाँ संगवारी, मैं बात करत हूँ छत्तीसगढ़ के ब्लॉकबस्टर छत्तीसगढ़ी फिल्म बलिदानी राजा गुरु बालक दास के बारे में। जी हाँ संगवारी हो, बहुत ही अच्छा खासा कमाई के साथ में फिल्म ब्लॉकबस्टर साबित हो चुके हवय, बहुत ही अच्छा खासा तगड़ा कलेक्शन करे हवय 11 दिन में। त बात करबो वीडियो में, त ओकर से पहले आप मन से निवेदन हवय कि चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रहथे। अब वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा। त चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, सतनामी समाज के ऊपर बने छत्तीसगढ़ी फिल्म बलिदानी राजा गुरु बालक दास, जेहर कि संगवारी हो एक बायोपिक छत्तीसगढ़ी फिल्म है, जेला कि दर्शक मन बहुत ही ज्यादा अच्छा खासा प्यार देत हवय। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में संगवारी हो बहुत ही अच्छा खासा कलेक्शन भी करे हवय, बहुत ही अच्छा खासा प्रदर्शन भी करे हवय। जैसे कि आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो कि फिल्म ला बनाए हवय डॉक्टर जे आर सोनी जी ह। एमा के मेन कलाकार में हमन ला ओम त्रिपाठी जी ह देखे बर मिले हवय गुरु बालक दास बलिदानी राजा के रूप में। तो संगवारी हो आप मन ला बता देना चाहत हवन कि आखिरकार ये मूवी कतका कलेक्शन करे हवय। तो संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एला टोटल 37 ठा थिएटर में रिलीज करे गे रिहिस हवय। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ 37 ठा थिएटर में संगवारी हो बहुत ही जबरदस्त कलेक्शन करके सामने में आए हवय। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म ह 1 करोड़ के आसपास नहीं, सिर्फ 1 करोड़ के बाहर भी हो चुके हवय। जी हाँ संगवारी हो, 1 करोड़ तो ये मूवी कमा ही चुके रिहिस हवय 10 दिन में, अउ 11वां दिन में संगवारी हो 9 लाख रुपया के शानदार कलेक्शन करके ये मूवी 1 करोड़ 9 लाख रुपया के जबरदस्त कमाई करके बैठ चुके हे। जी हाँ संगवारी हो, 1 करोड़ 9 लाख रुपया के ये मूवी ह अभी तक कलेक्शन कर ले गे हवय, अउ अभी भी ये मूवी ह थिएटर में चलत हवय। त देखथन आने वाला दिन में संगवारी हो ये मूवी कतका लाइफ टाइम कलेक्शन करथे, ओकरो बारे में संगवारी हो हमन सेपरेट में एक वीडियो लेके आबो कि आखिरकार बलिदानी राजा गुरु बालक दास मूवी के लाइफ टाइम कलेक्शन कतको हवय। अगर आप मन वो भी वीडियो देखना चाहत हव त हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताता, हमन आप मन बर एक लाइफ टाइम कलेक्शन के बारे में भी वीडियो बना के ले आबो। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। हमन ओकर बारे में एक ठक सेपरेट वीडियो जरूर लेके आबो आप मन के कमेंट ला पढ़ के। तो जी हाँ संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। अब आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, तेला हमन ला कमेंट बॉक्स में अपन राय ला कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ये मूवी ला देखे हवा त आप मन ला कैसे लगे हवा तेला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।